ٽنڊو محمد خان، برسات کي ختم ٿيندي ڪافي ٽائيم ٿيڻ جي باوجود Bhittai colony 1، Bhittai colony 2، Sharma colony B section ٿاڻي سميت مختلف پاڙن مان پاڻي نه نڪري سگهيو، مڇرن جو آزار به وڌي ويو آهي، پاڙن ۾ ويٺل رهواسي وڏي تڪليفن کي منهن ڏئي رهيا آهن، ضلعي انتظاميا پاران ڪا به واهر نه ڪئي وئي آهي، غريب مسڪين ماڻهو روڊن تي بي يارو مددگار ملن، نه ٽينٽ ڏنا ويا آهن نه ئي ڪا ايمرجنسي ۽ ماڻهن کي ٻئي هنڌ ويهارڻ لاء ڪا به فيسلٽي ڏني وئي آهي. متاثرين لاء ٽينٽ ضرورت جو سامان به نه ملي سگهيو آهي، ٽنڊو محمد خان جي عوام بي وس بڻيل، وڌيڪ هن رپورٽ ۾ ڏسو. काफी दिन हो गए हैं टंडो मोहम्मद खान में जैसे बरसात हुई है और जिले का जो इंतजामिया वो कह रही है टंडो मोहम्मद खान सफा शफा में पानी नहीं है। हम अभी खड़े हैं सिटी टंडो मोहम्मद खान के भिटाई टाउन के एरिया में, इधर जो है हबीब टाउन भी लगता है और भिटाई 1 भी लगता है, ये भिटाई 2 और अली शेर कॉलोनी, जहाँ पानी का आप देखें कितना पानी भरा हुआ है। अभी तक इंतजामिया इधर पहुंची भी नहीं है और उसके अलावा घरों में मच्छर ये वो और बहुत तकलीफ में लोग जी रहे हैं। और आपने आगे देखा होगा लोग जो है जो झोपड़ी लगा के बैठे हुए थे रोडों पे, वो रोडों पे आ गए हैं। पहले इनके प्लाटों पे घर थे, अभी रोड पे उनको भी टेंट भी नहीं दिया गया है। जो सामान ऊपर से आए वो भी पता नहीं कहाँ चला गया है, गरीबों को कुछ नहीं मिल रहा है। इधर 3 बच्चे जो है वो जहाँ बेक भी हो गए थे और एक जो है कब्रिस्तान में जो है लेडीज को जो है दफना गया था पानी में लेके, तो उसके हवाले से इधर टंडो मोहम्मद खान हिस्सा में एक नाली का सबूत दे रही है वो लोगों तक और गरीबों तक कोई भी उनको नहीं फैसिलिटी दे रही है, नहीं पानी निकाल इंतजाम है। अफसोस की बात है कि जिले का डीसी और फोकल पर्सन और एमएनए एमपी अभी तक इस कॉलोनी में नहीं आए। क्या ये इधर लोग नहीं रहते हैं? ये मर रहे हैं, इधर तकलीफ में जी रहे हैं। इनके पास इनको फौरन पहुंचना था, इनको घट लगा के पानी निकालना था, पानी निकालने को तैयार नहीं है। जब भी बरसात होती है ये इलाका जो है पानी में डूब जाता है और इनका पानी बरसात का नहीं होता, ये गटरों का पानी इनके पास काफी आ जाता है। लेकिन इंतजामिया इनको बरसात से पहले भी बताया गया था कि अलर्ट रहे और बरसात बहुत आ रही है, उसके बावजूद भी इन्होंने पानी इधर नहीं निकाला है, नहीं इनको कोई ऐसी चीज बना के दिए जो पानी इधर निकल जाए। अभी आप देख सकते हैं कितने मच्छर जो है और बीमारियां जो इनके घरों पे फैल रही हैं, लेकिन इंतजाम अगोर नींद में सोरी हुई है। सिर्फ वो इलाके देरोडो को इलाका दिखा के उधर तस्वीर निकाल के ये कहते हैं हमारे टंडो मोहम्मद खान सेफ है। ये हजारों लोग जो इधर बैठे हुए हैं बेदर बदर हो रहे हैं, पानी में बैठे हुए हैं, उनको बच्चों को स्कूल जाने में तकलीफ हो रही है, नमाज पढ़ने में तकलीफ हो रही है, लेकिन हमारी इंतजामिया कोई भी कदम इनके नहीं उठा सक रही है। हम मीडिया इसकी तरफ से इनके सख्त लफ्जों पे मुजम्मत करते हैं और हम ये कहते हैं कि इन लोगों को टेंट भी दिया जाए, इनको फैसिलिटी दी जाए, जब तक ये पानी निकले इनको ऐसी सेफ जगह पे बिठाया जाए जो ये अपने बच्चों की जो तालीम भी दिला सके और नमाज पढ़ सके, बच्चे जो कुरान पाक की तालीम हासिल कर सकें। बुॾी आहियूं, एॾो एॾो पाणी आहे, मटी नथा सघूं, असां वटि रोज़ी कोन्हे, मानी कोन्हे, भुखिया ई वेठा आहियूं सॼो ॾींहुं। हाणे मुतालबो छा था कयो हुकूमत खां? हाणे गुरू ताईं पाणी कढराइनि, असां रोज़ी त करूं। पाणी आहे, एॾो पाणी आहे, ॿार बीमार थी विया आहिनि, पाणी केरु कढराए कोन थो। अवाम त हिते आहे पर उहा हथु केरु कोन थो विझराए, सभु को पंहिंजे घर में पियो आहे, केरु पाणी कोन थो कढरायो। असांजा मुतालबो आहे त हिते ॾाढा मच्छर, ॾाढी बीमारी खे मुंहुं ॾियणा आहिनि। नंढड़ा नंढड़ा ॿार रस्ते में तव्हां ॾिसी सघो था, ही स्कूल नथा वञी सघनि पोयां जा ॿार, ऐं ॿियो छा माण्हू छा इबादत जे लाइ बि नथो वञी सघे। हे गंदो पाणी बीठल आहे मच्छरनि में, ऐं इन्हनि खे ॾाढो मुंहुं थो ॾियणो पवे। असां ॾाढा बेज़ार, बराए महिरबानी हितां पाणी कढायो वञे। अस्सलामुअलैकुम, मेरा नाम हैदर खान है, मैं भिटाई 1 का रहने वाला हूँ और ये CI centre है हमारे साथ, बी सेक्शन थाना भी है। इधर इतना पानी खड़ा हुआ है, मच्छरों से हम परेशान हैं, हमारे बच्चे स्कूल नहीं जा सकते, ना कोई बीमार होता है, कोई बीमार होते हैं हम परेशान होते हैं, इसको डॉक्टर के पास कैसे ले जाए। हम इतने परेशान हैं, हम कारोबारी बंदे, सुबह आते हैं, सुबह जाते हैं, शाम को आते हैं, पानी में हमारा गुजर सफ़र इतना मुश्किल चल रहा है। एक साईं अहमद जान आया था जिसने हमारी मदद की थी, उसके बाद चैनल बंद हो गया, अभी कोई हल नहीं निकल रहा, कोई इंतज़ामिया बिल्कुल सोई हुई है। हमने इतने काली किए सर, साईं कासिम शाह को कॉल किए, साईं अहमद जान ने ख़ुद उसको कॉल की, साईं ने फ़ोन नहीं उठाया, हमारा कोई भी इधर वाली वारिस नहीं है, हम इतने परेशान हैं। अभी हुकूमत से हमें यही मुतालबा करते हैं कि बराए मेहरबानी करके हमारा पानी निकलवाए, हम बहुत परेशान हैं, हमारे बच्चे ना स्कूल जा सकते हैं और ना इस पर कोई मरीज़ होता है वो तो घर में ही पड़ा रहता है जब तक मरे नहीं। कोई क्यों किस चीज़ में ले जाए, पानी में ले जाए, कैसे किस तरीके से ले जाए। इंतज़ामिया बिल्कुल मर चुकी है इस टाइम, हमारा कोई भी वाली वारिस नहीं है, हम लावारिस है समझ लो ऐसे। अस्सलाम वालेकुम, या अली मदद। ها منهنجو نالو سائين سمير شاهه آهي. اسان کي هتان تڪليف آهي ڏاڍي اچڻ وڃڻ ۾. رات جو اسين نڪري ڪونه ٿا سگهون ٻاهر. مزدور ماڻهو آهيون، مزدوري ڪرڻ ٻارن کي کارايون. هڪڙي بيماري بڙي لڳي پئي آهي، ٻارن کي نه کڻي ٿا سگهون، نه انهن کي پڙهائي ٿا سگهون، نه مسجد ۾ نماز ٿا پڙهائي سگهون. هي توهان ڏسي سگهو ٿا ايترو پاڻي آهي، اسان جي گهرن ۾ پاڻي اچي ويو آهي. اسان کي ڪهڙي ڪا سهولت ڪري ڏيو ڇا ٻارن ٻچن کي ڪٿي به سهولت اسان پنهنجي ڏئي سگهون، باقي توهان ۾ ڪو حال ئي اسان ڪونه ٿا ڏسون. انتظاميا کي ڇا مطالبو ڪندا؟ اهو مطالبو ڪري سگهون ٿا ته اسان کي مهرباني ڪري سرندي وارن کي اپيل آهي ته اسان کي هي پاڻي ڪڍرائي ڏين يا اسان کي پنهنجي سهولت ڪرائي ڏين. جي. ڀاء اسان کي وڏو ويل ٿي ويو آهي، پاڻي برسات جو جام ٿي ويو آهي، هڪدم مڇر جام، برسات وسندي آهي، سڄي رات اسين ويٺا هوندا آهيون، صبح ڪري ڇڏيندا آهيون. هينئر ڪٿي آهيون پاڻ، ڪهڙو علائقو آهي، ڪهڙي جڳهه آهي، توهان انتظاميا کان ڇا مطالبو ڪندا؟ ڇا اهو به چونداسين اسان کي سهولت ڪري ڏيو، پاڻي ڪڍرائي ڏيو اسان کان، اسان جو ٻار ٻچو پريشان ٿي ويو آهي. هينئر علائقي ڪهڙي ۾ آهيون پاڻ؟ پاڙو ڪهڙو آهي، جڳهه ڪهڙي آهي، ڪٿي آهيون؟ ڀٽائي 2. ٺيڪ.